नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त बहुत ही दुखद समाचार बा कि अपन भोजपुरी इंडस्ट्री के एगो और ही बड़ा सितारा श्याम देहाती जी, जो कि बहुत ही बड़ा राइटर रहे भोजपुरी इंडस्ट्री के, उनकर निधन हो गईल बा। जी हाँ, ये खबर के जानकारी अभी अभी कुछ मिनट पहले ही खेसारी लाल यादव, इनका अलावा अखिलेश कश्यप, विकास सिंह वीरप्पन, विवेक सिंह सब केहू देले बाड़े। और ई पता चलल बा कि श्याम देहाती जी के जो निधन बा उ कोरोना के कारण भइल बा। कोरोना के कारण भोजपुरी इंडस्ट्री के बहुत ही शानदार गीतकार श्याम देहाती जी अब हमने के बीच में ना बाड़े। जी हाँ, भगवान उनकर आत्मा के शांति दो। ये खबर सुन के सब केहू बहुत ही ज़्यादा शॉकिंग में बाड़े, काहे से कि अचानक से ये खबर सुने के मिलल। जब हमरा पास भी खबर पहुँचल तो हमें भी यकीन ना भइल। तो शुरू में लागल कि कोनो प्रैंक हुई, लेकिन जब सब केहू के पोस्ट देखनी तब जाके पता चलल कि खबर पूरा सही बा। तो आप सब भी श्याम देहाती जी के आत्मा की शांति खातिर प्रार्थना करी और सब केहू अपना घर में स्वस्थ रही, काहे से कि ई कोरोना भोजपुरी इंडस्ट्री के एगो लाल के तो छीन लेलस। और सब केहू ध्यान से रही और अपन ख्याल रखी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।